जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं प्रीति लहरे स्वागत करत हूँ आप मन के हमर एक नया ब्लॉग में। त कैसे हो संगवारी हो, आप मन के काम बूता कैसे चलत हे, सब कमेंट करके जरूर बताहू जी। आज रात के वीडियो नहीं बनात, दिन में बनात। बिगाड़ देथे मोर ब्लॉग ला। त संगवारी हो, आज हरे स्पेशल अउ खास दिन, अउ खास ये हरे कि आज हरे मोर बहिनी के बर्थडे। हैप्पी बर्थडे मोर बहिनी, मोर ब्लॉग देखही त जरूर जानही त रिप्लाई करही, है ना। अउ आज हमन हा जावत हन संगवारी हो उखर घर, अउ ओला सरप्राइज दे बर। ओला पता नहीं है कि हमन हा जाने वाला हन, विश बस करे हन सुबह। अउ तो चलो चलबो, एदे हमन हा रेडी हो गए। मैं तो विशो नहीं करे हूँ। 20, 20 कहा दे, 20, 20 ला कोन कर, 10 कर दे। 20 दूँ जी, 20। 20 देबे। छोटे मोटे रकम नहीं बात करा मैं। भाभिया, भाभिया, मौसी हैप्पी बर्थडे बोल। हैप्पी बर्थडे मोती। कही तो। अउ हाँ संगवारी हो, आज अउ एक खास दिन हरे, आज हरे भीमराव अम्बेडकर, हाँ, जी के अम्बेडकर जयंती हरे संगवारी हो, त आप मन ला हार्दिक शुभकामनाएं, गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ कैसे कैसे मनाहू तेला भी कमेंट करहू। अउ हमन तो जात हन अपन बहिनी के बर्थडे में, अउ वहीं मनाबो, सब सेलिब्रेशन करबो, है ना, ना जी? बस सरप्राइज दे जात हन, अब पता नहीं आगे का होही तेला नहीं जाना, लेकिन चलो आप मन ह ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। नहीं आवन, अब जात हन घर छोड़ के। ख्याल रखबे हमर घर के, हमन नहीं आवन अब। ना जी, है? मोला छोड़ के काबर आए? मोला नहीं रखव कहात हो, तभे मैं जात हूँ। मोर बहिनी घर छोड़ही मोला, नया बहू लाही तोर बर। ना बुद्धू बेटा, ना भाभिया, का कहे वो, का कहे? नया बहू आती त कते थोरे। त लाही, लाहूँ कहाते ना। तो चल, चल, हम जावत हन। ए, रुको, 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 संगवारी हो, ए हाथ में पापड़ लेत हन, जात हन, टाटा नहीं आवन अब। टाटा करना वो। ले तो हाथ ला अइसे करना। टाटा। बाय बाय। बाय बाय भाभिया, बाय बाय। बाय बाय कर दो। बाय बाय। संगवारी हो, हमन निकल चुके हन घर से। अउ भाभिया ला देखो, ओदे सामने में बैठे हे। मोर पास नहीं बैठा बोलतिस हे, सामने में ओला मजा आथे, तैसे लगथे ना जी। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में अपन आप बने रहो। तो संगवारी हो, हमेशा की तरह देख सकत हो, एकर गाड़ी म खत्म हो गए हे पेट्रोल, त डलवाही अब एह पेट्रोल। कैसे भाभिया? अब भाभिया देखत हे अपन पापा ला संगवारी हो। एकर हमेशा के तमाशा हे जी, एह डलवा के नहीं रखे जब कहीं जाना रहिथे त। अब खैर कहीं जाना रहिथे त अचानक से प्लान बनथे, है ना? त चलो संगवारी हो, चलबो। अब मैं जात हूँ पैदल ओला छोड़ के, बस में जहाँ यहाँ दे बस, बस में। बहुत धूप हो गए संगवारी हो, बहुत ज़्यादा धूप हो गए हवय। 9 बजे, लेकिन धूप बहुत ज़्यादा हो गए है ना बेटू। भाभिया, भाभिया ह तो एती एती देखत रहिथे, बहुत दिन में निकलथे बेटू, है ना बेटू? मुआ। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, देख सकत हो, पेट्रोल के साथ साथ एखर गाड़ी म हवा भी कम पड़ गए हवय। त ये दे डलवात हे हवा अपन गाड़ी में। देखो भाभिया के पापा ला हवा कति ध्यान नहीं रहितिस जी, देखो कैसे एकर रोड कति ध्यान हवय। तो चलो आप मन ह ब्लॉग में बने रहा। ये दे हमर भाभिया भी पसीना पसीना हो गए है ना भाभिया? लगथे भाभिया ल नींद आवत हे संगवारी हो। चलो, हवा डल चुके हवय, अब निकलबो यहाँ से। त संगवारी हो, हमन हा फाइनली पहुँच चुके हन अपन बहिनी मन के गांव में। अउ ये दे कुछ सामान भाभिया के पापा हा लइका मन बर खाई खजेना लिहिस संगवारी हो। अउ भाभिया बेटी ह सो गे रहिस हवय, तेन ह उठ गे ना भाभिया? धूप नहीं लगत बेटा? पापा दे खवा ले बर गे हे, सुआ दे। है ना, भाव्या के पापा हा। बहुत धूप हो चुके हे संगवारी हो। अभी सिर्फ 10 ही बजे हवे, तब कुछ ले। तो पापा ला आवन दे। का खइले हस? समोसा बड़ा लेना है संगवारी हो मैं है। हाँ, और कुछ लेना है, चल। और कुछ लेना है, केकड़ी लेना है, सारी लोग सरप्राइज करना है। हाँ, सरप्राइज करना है। चलो, भाव्या भी सामने में बैठूं कहिके, अब नींद से उठ के तो सामने में बैठूं बोला तो संगवारी हो। चलो, ब्लॉग में बने रहो आप मन। हाँ, बस पहुँचने वाले। खींचना जी। पीछे में गाड़ी खींचा हुआ। देखा? मेरा नौकरानी वाला। देख, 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 गाड़ी है भाई। चलो जी आगे। चल ना जी, मैं बैठूं कैसे? मोर छड़े किराना है का? हाँ। पूरा हल्ला। चल। चलो संगवारी हो, आपो मन हमर बहिनी के घर में मिलबो जाके सीधा। त संगवारी हो, एदे अब लेवत हन ककड़ी। अब लगभग 5 मिनट के ही रास्ता बचे हे हमर बहिनी घर पहुँचे में। त बस पहुँचने वाला हन। अब एदे भाव्या के पापा ह देवत हे पैसा। त चलो चलथन अब सीधा। त संगवारी हो, देख सकत हो, गाड़ी हो गे अंदर। ए दे जान डरिच, सरप्राइज करे बर आवत हन, लइका मन जान डरिच। देख डरिस संगवारी हो, लइका मन ह। उई। तो चलो संगवारी हो, अब जाबो अंदर। लइका मन सरप्राइज के गए कर दीजिए। चल, गेट ला बंद कर देना। मत बता बे, आलिया। मत बता मम्मी ला। मत बता बे मम्मी को। बताही नहीं लइका मन ह जी, तहूँ ह। अरे हो, ओखर बहिनी के घर पहुंच गेन हमन ह। ये देख, कैसे खुशी मिलात हे एकर बहिनी ह। मजा आत हे कहिके। एती ला। Happy birthday, मासी। मम्मी, हमारे पास कोल्ड ड्रिंक है ना, बड़ा सा। हैप्पी बर्थडे बहिनी मौसी। भागत हे। त देख सकत हव संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हन अपन बहिनी के घर। सरप्राइज कर डारे मोला, बिल्कुल भी नहीं पता रहिस हवय। यो, खऊ खा लग गया यार। त चलो संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग में मिलबो आप मन ला। दे तो कुछ बोलते नहीं, अपन साली ल विश भी नहीं करे। कर डाले ना। कर डाले ठीक है। कहाँ करे हस? मैं बस तो बोले हाँ। हाँ, मैं तो बोले, तें नहीं बोले, भाभी अभी बोलिस हे, भाभी से मैं बोले हाँ, तें नहीं बोले हाँ। चल बोल। Happy birthday. तो टाटा बाय बाय संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग में मिलबो अच्छा वाला ब्लॉग के साथ।